और आप मन ला कौन कौन सा यहाँ सुविधा चाहिए? हमला पानी के, सड़क के और आना जाना ही रहा रथे, लेकिन काबर के यहाँ रोड के असुविधा के कारण, है ना, तो यहाँ के पानी के बहुत ज्यादा समस्या है संगवारी, है ना। तो मतलब सर, तो बोर खोद देथे, लेकिन मोटर वगैरह नहीं डाले। और संगवारी, हमन तो वैसे ब्लॉग वीडियो बनाथन संगवारी हो। तो संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, स्वागत है एक मोर नवा वीडियो में। संगवारी हो, आज के कहानी, आज की स्टोरी हरे भैया कि अभी मैं हूँ संगवारी मातेंगा रोड में। आप मन देख सकत हो मोर पीछे डहान ले ये वाला डामरीकरण वाला रोड आय संगवारी हो। यह सीधा ऐसे केशकाल बटराली से होते हुए संगवारी, होनेड होते हुए सीधा मातेंगा जाथे संगवारी, मोर सामने होते हुए सीधा मातेंगा जाथे। और आज हमन जाना कुछ अलग वाला गांव जाने वाला संगवारी, ऐसे खतरनाक वाला गांव जाने वाला संगवारी हो, जहाँ की सुख सुविधा मतलब जो कि सरकार तरफ से जो कि रोड नहीं है ना, बिजली नहीं है, ऐसे वाला गांव में जाने वाला संगवारी हो। तो आप मन एकदम बिल्कुल वीडियो के आखिर तक मस्त बने रहो भैया, वहाँ के नजारा आप मन ला मस्त वाला दिखाबो संगवारी हो, कैसे टाइप के रहे और कैसे टाइप के नहीं रहे। तो चलो संगवारी हो, और रोड ये वाला हरे, आप मन देख सकते हो एकदम कच्ची रास्ता हरे संगवारी, है ना। तो चलो संगवारी, हमन लेट नहीं करो संगवारी, बिल्कुल आप मन ला वहीं के नजारा दिखाबो एकदम मस्त वाला संगवारी। तो संगवारी हो, हमन पहुंच गए हैं एकदम लेदे करके संगवारी सीधा जेवला मारी में। और आप मन देख सकते हो संगवारी, यहाँ का नजारा पूरा मारी है संगवारी, जैसे आप मन कुएं मारी, बौनी मारी, ऐसे ही मारी ऊपर है संगवारी जेवला मारी गांव हा। और संगवारी मारी वो हरे संगवारी, है ना, हमन वो जो मारी दिखत है वो मारी से हमन ये मारी में हन, बीच में गड्ढा है संगवारी, फिर ऊपर चढ़े ला पड़थे, जैसे बौनी मारी ऊपर चढ़थे रोड ला होते हुए, वैसे हमन फिर से ऊपर चढ़ के आगेन संगवारी। और रास्ता तो ए डहान के एकदम पूरा का करबे संगवारी, पूरा एकदम ये हो गइस संगवारी, खतड़ बतड़ रास्ता हरे, ट्रैक्टर भी मुश्किल से आथे, लीडिंग डांग करत होही, है ना। और संगवारी ए डहान के गांव और घर मन आप मन देख सकत हो संगवारी, ए डहान के घर वगैरह मन जो है बहुत पुराना घर है संगवारी हो, आप मन देख सकत हो पुराना वाला सिस्टम से बने से, लंबा लंबा वाला सीधा बने संगवारी हो, है ना। और यहाँ गांव कतना है, मतलब घर कतना है गांव में, ये नहीं पता। अभी हमन ये गांव ला पूरा दिखाने वाला संगवारी आप मन ला, तो आप मन वीडियो में मस्त बने रहो संगवारी हो। और कैसे टाइप के नजारा है यहाँ के लोग बाग मन से भी आप मन ला मिलाबो, है ना, परिचित कराबो। तो चलो संगवारी, वीडियो रखना एकदम कंटिन्यू मस्त वाला और झकास वाला भैया।